माँ, माँ, एक बार मेरी बात तो सुण। के सुणूं? के सुणूं? के हो गया माँ नै? के होया करे? यो तेरा झोला है अर वो गेट सै, चली जा। माँ, न्यू क्यूकर चली जाऊं? आपकी बहू हूँ मैं, आपके बेटा के ब्याही आ रही हूँ। कौन गया था ब्याह नै? कोई गोद भरण गया था, कोई देखण गया था? न्यू आ जाएगी तिगना ठा के मेरे बेटे के ले, अर बहू मान लूंगी मैं। माँ, ये मन्ने पसंद करया करते अर मैं इनने। अच्छा। इन खातर मैं सारी दुनिया। मन्ने मेरा बेटा मेरी खातर जाम राख्या था। मन्ने सपने देखे हैं ना, मैं पूरे करूंगी, धूमधाम तै ब्याह करूंगी। न्यू नहीं, अक ऐरा गैरा नत्थू कह रहा मेरे छोरे के आ जा, अर मैं उसने अपनी बहू मान लूं। माँ, सारी दुनिया छोड़ के आ रही हूँ मैं उनका खातर, अर आप मन्ने ही घर तै बाहर करो हो। कोई सेवा पाणी में कमी रह गई हो तो मन्ने बताओ ना, मैं कर लूंगी माँ, जुकर कहोगे नुए, पर न्यू धक्के मार के ना निकालो। अच्छा, तू सेवा कर देगी मेरी? ब्याही आ रही है मेरे बेटा के, सारी दुनिया छोड़ी है, अपनी दुनिया में उल्टी चली जा। अर ना मैं तन्ने अपनी बहू मानदी, अर ना मैं तेरी सासू। अर रही बात सेवा की, तो तेरे बरगी ने पैर के बांध ल्यूं मैं, समझी? मैं पैर के बंध के रह लूंगी माँ। अरे तू किस सेवा की बात करे है, किस संस्कारां की बात करे है? तू मेरी कद पाछे हो जाएगी? अरे जिसने 9 महीने कोख में राखी, अपना कालजा चीर के तेरे ती पाळ्या है, पीपल के पेड़ ते ही सींची होगी, हैं? न्यू न्यू एक एक दिन गिण्या उस माँ ने, उसे का छाती पर लात मार के आगी तू, मेरी के हो जाएगी? तो उनने तो ब्याह करना ही था, आज ना तो काल। सब माँ बाप अपनी बेटी खातर ऐसे ऐसे रिश्ते देखे हैं, सौ सौ सुख देखे हैं, कोई बुराई ना चाहवे। आई समझ में? सपने देखे वे, अक म्हारी बेटी ने ब्याहवांगे, बाजे बाजेंगे, बाहरणा का जमाई आओगा, न्यू नहीं, अक भेजे कॉलेज में अर ठा के बस्ता अर किसे गेल चली जा। माँ, थारी इकलौती औलाद है, वे मेरे बिना कोनी रह सकते, मैं उनके बिना। समझण की कोशिश करो माँ। मेरे ये चिकनी चोपड़ी बात ना दिमाग में आवे कोनी। मैं अपना खुद पे विश्वास राखूं, ना कि तेरे बरगी आप गिरी होई यहाँ पे। तू बस चल जा, समझ में आवे। माँ, एक बार सुण तो सही मेरी बात। के सुणूं, के सुणूं? तू कने रहेगी तो तन्ने बेरा लाग जाएगा, मैं किसी और किसी। मेरी एकलौती औलाद है ना वो मेरा बेटा, और मैं नहीं चाहती कि कोई तेरे बरगा बेहुदा आगे ने और कब्जा करे मेरे बेटे पे। मैं कोनी कर। मन्ने मेरे बेटे के ऊपर 100 सपने देख रखे हैं, और उसका बाप मरया पाछे ने बहुत दुखियां तै पाळ्या है। मैं नहीं चाहती कि मेरे तेरे एक का कारण है और मेरे बेटे की जिंदगी मेरी बर्बाद हो जाए। चल। माँ। पकड़। माँ, माँ, एक बार सुण तो। माँ, के करण लाग रही हो? हैं? के करया करे है? जो तन्ने दिख्या ओए। या मेरे गेल आ रही है। बोल, बोल, तेरे गेल आ रही है ना? हाँ। मैं ना लेण गई इसने। फिर ना लेण गई तो मैं तो लेण गया था। प्यार करूं मैं इसते। जी बता दी तेरे ते एक बार। मेरे ते बता दी ने? हाँ। इतनी ऊंची आवाज में मेरे ते न्यू बताओगा तू, अक या तेरे गेल आ रही है, अर मैं किसके गेल हूँ? याद कर, एक टाइम की रोटी भी ना थी, अर मैं लोगां का झाड़ू पोछे कर करके ये ओड कोठी है ना, नुए खड़ी कोनी कर राखी, टाट के बाल उड़ गए। इस खातर नहीं, मन्ने मेरा बेटा खातर खड़ी कर राखी है। माँ, ये तेरा बेटा तो ही है ना, तो तेरा बेटा रहेगा, और बेटा का गेली रहेगी तेरी बहू भी। बेटे ने भी एक फैसला लेना पड़ेगा, न्यू नहीं, अक जो तेरी मर्जी आई, मन्ने मुंह में टूक दे दे पाळ दिया, अर तू तेरी मर्जी के काम करेगा। तो माँ, देश पाळा है आपके बाळकां ने, तन्ने कोई न्यारा वो कोनी करया। देश न्यू कोनी पाळा जिस तरह मन्ने पाळ्या है। तो सीधी मेरी रात की नींद गई, दिन की भूख गई, पहरण ने लत्ता कोन था, पैरे में जुत्ती कोन थी, गोड्डे घिसा दिए मन्ने। वो तो खपड़ा है, कोई रांड लुगाई, दो मिलेंगे टाबर ने, अर ओड करके दिखाओ, ओड कालजा चाहिए सै। तो माँ, पहली बात तो या सुण, किते नशे पत्यां में कोन लाग्या, कोई गलत राह कोन चाल्या, अर नौकरी टाइम तै लाग गया, बस मन्ने मेरी पसंद तै ब्याह कर लिया, या बड़ी गलती होगी। अरे के? तू नशा कर ले तो तेरा दो मारूं आले सोले छुड़वा दियो रे, पर यो के करे तने? किसे का माँ बाप का तने कालजा में चक्कू मारे हैं। मन्ने ना बेरा माँ के चक्कू लाग गया, किसे का छुरी लागी है। मन्ने मतलब इसतै था, इसने मैं ब्याह लिया, बस। अच्छा रे, आज तू इतना बड़ा हो गया, अक तू अपने फैसले खुद लेण लग गया। एक माँ का तने न्यू कदे देख्या है, अक सुख का सांस आया कि नहीं? पर बेटा, मैं भी तेरी माँ हूँ। यो घर तेरे बाप का है ना, मेरा है। मैं ब्याही आई इस घर में, अर गाजे बाजे तै इस घर में तेरे बाप के एक एक सपना जुड़्या है। आड़े मैं रहूंगी। मेरा फैसला सुण ले, इबे मेरी बात पूरी ना होई है। तन्ने एक चीज चुणनी पड़ेगी। आज तू उस दोराहे पै खड़्या है, एक पासे बहू है तेरी, मेरी नहीं लागदी कुछ भी, अर एक पासे माँ है, तेरा जी करे उसने चुन सके। तो माँ, मन्ने तो चुन रहा। माँ, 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 पाणी ले। माँ, माँ, माँ। माँ, माँ, माँ। खड़ी। माँ, खड़ी हो। खड़ी हो, माँ। खड़ी हो, माँ। माँ। हाथ ना लाओ मेरा। तन्ने मेरा बेटा मेरे तै दूर कर दिया। दूर रहिए। माँ, तू इतनी टेंशन क्यां की ले रही सै, हैं? हाँ, तुम रहो। ना। मैं बतेरे बुड्ढा आश्रम खुल रहे। जब तन्ने या बहू पसंद है, तो ये मेरी के जरूरत रहेगी? सुन तो ले माँ। अपने पैरां पै खड़्या होगा। मैं ऊपर जाऊंगी तो मन्ने तेरा बाप न्यू उलाहना ना देगा कि मेरे बेटे का कुछ भी नहीं करया। मैं जाके छाती ठोक के कह दूंगी माँ। कि मैं उसने तेरे बराबर कर दिया। ना माँ, पर न्यू ना करे तू। तू मन्ने छोड़ के आ गया था, मन्ने तेरे बेटे का 25 साल तक साथ दिया। माँ, सुन। माँ। तमन्ना, किते किते माँ भी सही है। देख, मैं न्यू चाहूँ कि तू अपने घर ने चली जा, ठीक रहेगा। देख, मैं जल्दी मेरी माँ ने मना लूंगा, फिर तन्ने उल्टी ले आऊंगा। इबे तो देख, माँ की तबीयत बिगड़दी जा, अर तन्ने देखे तो दूनी बिगड़ जाए। तो मैं या चाहूँ, तेरे घर ने चली जा, पाछे ले आऊंगा मैं तन्ने, पर इब चली जा तू। स्याणा, पागल हो गए के आप? आपके खातर मैं सब किमे छोड़ के आ रही हूँ। उस घर में क्यूकर जा सकूँ हूँ मैं? कौन बड़न देगा मन्ने? तो मैं के करूँ, जिस माँ ने मेरी खातर सब किमे करया, अर वा मेरे हाथां में जी दे देगी, मैं कित जाऊंगा, किसने मुंह दिखाऊंगा? किते मुंह दिखाण जोगा भी ना रहूंगा। तो मैं तमने यह कहूँ, कुछ दिन की मोहलत और दे दे मन्ने, जो ये हालात सैं इन्हें सुधार लूं, फिर तन्ने लेण आ जाऊंगा। कल किसने देख्या है? के बेरा किसके साथ के होवे? आओगे ना मन्ने लेण? हाँ। खोड़ भर के जा रहे हैं, इब ते भी नहीं आ लिए। बेरा ना छोरी कित होगी, किस हाल में होगी। ए तमन्ना, क्यों करया तन्ने न्यू? बता देती मन्ने। माँ, कतई रोवेगी, न्यू बताओ, वा तो चली गई उरे तै, अर वा जाके न अपनी जिंदगी जीण लाग रही है। थम उसके पीछे क्यों मरण लाग रहे हो? जिस तरियां जब एक आदमी आपां ने छोड़ के चला जाया करे ना, तो सब न्यू सोचा करे, रो मत, यो इतने दिन का था। तो थम न्यू सोच लो ना माँ कि वा इतने दिन की थी। क्यूकर सोच ल्यूं आरजू, क्यूकर सबर कर ल्यूं? 21 साल की थी वा, न्यू ना पलता बालक, बहुत मेहनत करनी पड़े है। दूध की जगह खून प्या प्या के न बड्डी करनी पड़े है। और फिर ये इसा दिन दिखा जाए माँ बाप ने, और माँ बाप ना न्यू न करे तो, ना न्यू न करे तो, के इज्जत रहेगी तेरे ससुरे की? अरे मुंह माथा फूक देती, हम सोच लेते किमे, न्यू भाजण का के तरीका था। इब कित ढूंढेंगे दोनों बाबू बेटे उसने? माँ, चार दिन हो गए उसने गई ने, एक आधा दिन कोनी होया। अगर वा आणी होती तो एक दिन में, दो दिन में आ लेती। तू न्यू देख ना, चार दिन थोड़े कोनी होते माँ। न्यू तो मन्नै बेरा आरजू, वा आण के नाम की ना गई, वा कती गई। अर माँ, अगर तन्नै इतनी बढ़िया परवरिश करी थी, किते तो कमी रही होगी ना कि वा तमनै छोड़ के गई है। बिल्कुल रही है। न्यू कह्या करै, माँ घर में रहवै है ना, तो अपणी बेटी नै संभालै है। अगर बाप घर तै बाहर रहै, तो उसनै बेरा हो है कि बेटा कित उठै है, कित बैठै है, के करै है। अर मैं घर में रह के भी उसनै नहीं संभाल पाई, तो सारी जिम्मेवारी मेरी है, सारी गलती भी मेरी है। बस कर माँ, कत्ते अपणा आप नै दोष देवेगी। तो के करूं मैं? तो रोया तै के हो है माँ, न्यू बता नै। इब तन्नै सामना करणा पड़ेगा जो हो गया उसका। गाम में बेइज्जती हुई है या रिश्तेदारी में बेइज्जती हुई है, सब बर्दाश्त करणा पड़ेगा माँ। वे आदमी बात मारेंगे जिनतै कदे कोई बोलचाल भी ना थी, वो आदमी आंगली ठावेंगे जिनका हमने कदे मुंह माथा भी ना देख्या है। माँ, आदमियां की ना सोचे, तू अपणी सोच, तू बीमार हो जाएगी जे न्यू करेगी तो। चुप हो जा माँ। देखी, गेट खुड़क्या है। माँ, तू बहम पाल रही है। इब तन्नै पड़ोसियां के गेट खुड़कते भी अपणे लागैं। मैं सोचूं आवेगी, आवेगी आरजू, मेरी बेटी ना आवे कदे भी। बस माँ, चुप हो जा, भीतर चल, खड़ी हो ले। देवर, न्यू कित कित धक्के खाते हांडोगे, कोनी पावै वा। अर मैं तो कहूँ थी, तमनै एप्लीकेशन दे आओ लिख के नै। भाभी, पूरे गांव में बेइज्जती हो जाएगी अपणी। ठीक सै, एप्लीकेशन देण दी, पुलिस भी आवैगी, पूछताछ करेगी, कड़ै गई है, कड़ै ना गई है। कि वे दाब्बा लाग रहा सै, और मामा के भेज राखी सै हमनै। न्यू कै दिन दाबोगे बात, न्यू दाब्यां तै बात ना दब्या करै। अर कम से कम न्यू तो पूछताछ कर लियो कि कित है वा, कित लिकड़ के गई है, कि मरी है, कि जीवी है। न्यू तो ना बोलो भाभी, आखिर में बेबे है मेरी, पर गई कड़ै सै, म्हारै खुद का टेंशन हो रही है, 5-6 दिन हो लिए गई नै लिकड़ी नै उन्नै। अरे या तो चिंता खाण लाग रही सै। अरे लोगां का जिक्रा कर देंगे तो लोग सौ ढाल की बात बणावेंगे। बाबू, लोगां नै तो फेर भी बेरा लागेगा, या बात दबी थोड़ी रहवै है। जब उस नागली नै टेंशन कोना थी घर तै पैर ठाती हाण, तो हमनै इतनी टेंशन हो रही है। टेंशन तो उसनै लेणी चाहिए कि कित गई वा पैर ठा के नै। भाभी, तै बता दी लोगां नै, तै के सुणा दी सबनै, किलकी मार मार के। मैं तो किम्मे ना बताऊं, 2-4 दिन और लिकड़न दे, फिर अपणा आप डुंडा पाट जाएगा गाम में। बेटी, न्यू ना बोलै, अपणे घर की इज्जत सै, तू के कहण लाग रही सै, सोच समझ के बोल लिया करै थोड़ी बहुत। बाबू, भाभी का कहणा भी सच्चा सै, भाई इज्जत हुंदी अपणे घर की, तू आवाज दी कोन्या, ये लक्षण ना करदी वा, घर तै लिकड़ के गई सै वा। ओहो, इज्जत, अगर इतनी इज्जत की टेंशन होती तो वा घर ना रहती, ठीक है, न्यू ना। ओहो, वा आण लाग रही थारी घर की इज्जत, हाँ? झोला टांगे। भाभी, मजाक करो सो। देख लियो, पूछ तो ले उसतै कम से कम, कित जा रही थी, कित काला मुंह करवा के आई है। हाय। कड़ै थी तू? कड़ै जा रही थी तू? हैं? हाय। बोल लगी के किम्मे? मैं घूमण चली गई थी। अच्छा, घूमण चली गई थी। छोरी, सच्ची बता दे, तन्नै म्हारी इज्जत माटी में मिलवा दी। कड़ै नाक कटवा के आई सै? बाबू, हैं? बोलो नै, कड़ै गई थी? बोलती कोनी है, के बैग ठाई बैठी, हैं? सच में घूमण गई थी, तम जाण ना देते जाते हैं भाई। अगर तन्नै घूमण जाणा था तो कम से कम म्हारा मुंह माथा फूक देंदी, हैं? घूमण गई थी के और किते नाक कटवा के आई है? 6 दिन, 6 दिन थोड़े कोनी होंदे, पूरे गांव में बांस राखे सां हम, छोरी कड़ै गई है, छोरी कड़ै गई सै। अरे, हम तो थाणा में तै आए हैं बे। वो टूर जा रहा था बस, सारी भायलियां के साथ चली गई मैं। तो कम से कम बताना जरूरी ना होता के? तन्नै 6 दिन हो गए गड्डी नै, तन्नै न्यू ना बेरा के 6 दिन हो गए हमनै टूक खाए। हमनै पागल बणाओ के? हैं? टूर का हमनै बेरा ना पट्टा के? टूर तेरे जा कड़ै है, कोनी जांदे। अरे कॉलेज में मैं जा आया, पूछ के आया हूँ मैं। अरे कड़ै छोरी आई सै, कोनी आई? अगले नाट गए, ना आई। मनीषा भी घर नै, वा भी तेरे गैल पढ़ती होगी, वा तो ना गई टूर पे। अरे तेरे घणी आग लाग रही टूरां पर जाण की। फ्रेंड सर्कल का गया था। तेरी फ्रेंड है वा, और कोई कोन्या, काला चोर सै वो। उस पर रुपये कोनी थे जब ना गई वा। अरे छोरी, घर में किसी का मुंह माथा तो फूक दिया रे। अक मैं जा सूं, भाई नै, भाभी नै, माँ नै, बाप नै, किसे नै तो बता आ रे। बाबू। इसा के जाणा है? तो बाबू, अगली घूमण थोड़ी जा रही है जो थारे तै मुंह माथा फूक के जागी, अक मैं जाऊं हूँ घूमण नै। के बेरा कित इसी तिसी करवा के आई है। भाभी, जबान पर लगाम दे। मैं बोल ना रही तो इसका मतलब यो कोनी तू कुछ भी इल्जाम लगाओगी मेरे पे। ऊंची आवाज करके तू अपणी गलती दाबणा चाहवै के? हाँ। कोनी दाबणा चाहती, मैं भाभी तै बता के गई थी, तेरे तै बताई कोनी के उसनै। पागल बनावे सै के हमने? आए उसको बता के जाए, उसके याद कोन्या, म्हारे तै कोन्या बतावेगी वा। 6 दिन हो गए, 6 दिन में बता सके थी, एक बेर तो बता के जा रही, तमन्ना घूमण जा रही है। अरे ओए। बावली बूच ना बनाओ हमने। अरे सुन लो, कि गाल में क्यों रोला करण लाग रहे सो, लोग तमाशे देखेंगे, किसे ने बेरा, किसे ने कोन्या बेरा। अरे कहण लाग रही, बता के गई सै, तो चाल के घर ने तसल्ली कर लेंगे, चलो घर ने। अर तू नू कहण लाग रही ना, अक आरजू भाभी ते मैं बता के गई हूँ, तो कोई बात कोनी, घर ने तू चाल लगी, घर ने मैं चालूंगी, पूछ लूंगी उससे बता के जा रही है। हाँ, तो पूछ लियो फिर। अर बाबू, इब हो रही है, बढ़िया सा परिवार देख के और इसके पीले हाथ कर दे, नहीं तो या काला मुंह करवा के जागी। इब तो 6 दिन में आ तो गई घर ने, इब की बार आवे भी ना गया, नाक कटवाओगी म्हारी। या बात तो ठीक है। मर ले अगन, मर ले। चल। बेशरम हो रही है यार। कोई देख के ना छोरा। वो भी ना देखती के घर क्यां ने टेंशन हो रही होगी, टूक खाए हैं कि ना खाए हैं। आप घूमण जाए थे करोल बाग में। ले, चल ले, लाइट ना आ रही आज, मैं गंडासा में काट के गेर दूँ। माँ, क्यां खातर उठ के आई है? आराम कर ले, मैं कर दूँ छानी छपानी आला आज। बेटा, मेरे पे पड़्या ना रह गया, मन्ने सारे देख्या, तू दिख्या ही कोनी। अर तन्ने बेरा है, मेरी आँख्यां का अंधेरा आ जाए, तू नहीं दिखे तो। माँ, तू नू कह सै अंधेरा हो जा है, मेरी जिंदगी में हो गया अंधेरा तो। है माँ, घणी बड़ी ही बात कोन थी। जै उसने तू आड़े राखै, तो कोई दिन में तू उसने समझ जा, अर वा तन्ने समझ जा। पर यो काम अच्छा ना करया माँ तन्ने, तेरे बेटे का जीवन खराब कर दिया तन्ने, और खिम्मे ना है। बेटा, तू मेरा है अर तेरे पे मेरा हक सै। जितना मैं अपने हाथां तै तन्ने पाल पोस के अपने पैरां पे खड़ा ना कर दूं, अपने हाथां तै कोई छोरी देख के तेरा ब्याह ना कर दूं, इतने किसे का हक कोनी। अर मैं नू ना चाहूँ कोई ऐरा गैरा नत्थू खैरा आगे ने आए गए करया कर, म्हारे बीच में खड़ा हो जा। कोनी खड़ा होवे बीच में, वा तेरी बहू थी, तेरे छोरे का ब्याह हो गया था। जब मेरी कुछ तो देख लेंदी माँ। बेटा, जब मेरी आत्मा नहीं मानदी अक वा मेरी बहू नहीं थी। अर तेरे बेटे की आत्मा वाए है, हैं? उसके बिना तेरा बेटा पूरा ना है। कुछ भी कहो, मेरे बेटे ने धूमधाम से ब्याहूंगी मैं। माँ, हो लिया बस मेरा ब्याह जो होना था। वा छोरी कित्ते की ना रही, आड़े तन्ने ना रहण दी। अर उसके घर के बिना वा घर ने बाड़ी भी होगी कि ना बाड़ी है, के सलूक करया होगा उसके। अर वा मेरी खातर उन सब ने छोड़ आई थी। बेटा। अर मैं उसकी खातर कोई स्टैंड ना ले सके। बेटा, जो छोरी घर तै कदम ठावे ना, वा आगे पाछे की सारी जगह देख के अर फेर घर तै लिकड़े। तू उसकी टेंशन ना लेवे, चिंता ना करे। टेम का मरम अर जख्म ने भर दे, भूल जाएगा तू भी उसने। माँ, यो घा है, जख्म ना है। अर यो भरे ना भरे, के बेरा और नासूर हो जाए, इस बात का ना बेरा माँ। आगे की नहीं सोचा करे घणी सी। अर जो बस मैं तो क्या कहूँ, जो मैं तन्ने करया ना, बहुत गलत करया। संदीप, हर बार माँ क्यों आ रहे है? बेटा बेटी की जो बात हो, वो सारी सही, अर माँ बाप सही होंदे सुहांदे भी गलत हो जाए। माँ चुप ना रवे, कुछ तो बोल। तू चुप चुप रवे जब डर लागे है। डर आड़े तो जानती है ना कोन लाग्या। मन्ने साची साची बता दे तमन्ना, तू कित थी? झूठ ना बोलै तमन्ना। माँ, सच में ही घूमण गई थी, और कोई बात कोना। वो तो मन्ने तेरी मांग ते दिखे है, तू किसी घूमण जा रही थी। कर लिया ना ब्याह? अपनी माँ की सलाह भी ना ली, इतनी बड्डी होगी थी, अक माँ तै बताणा भी जरूरी ना समझ्या। अक जा तो छोड़गी, अक तेरी माँ ने पाछे तो सब गाल बकेंगे, अक तेरी परवरिश थी, के कमी छोड़ दी थी मन्ने? नू तो बता दे, अक माँ, तन्ने या कमी छोड़ दी थी और मैं तन्ने जा तो छोड़ के चली गई। कोई कमी ना छोड़ी माँ, सारी इच्छा पूरी करी। बस मेरे ते एक गलती होगी, मन्ने प्यार कर लिया और जिसते प्यार करा उसते शादी कर ली। पर बेरा है माँ, मन्ने मेरी माँ का दिल दुखाया, उस चीज का मन्ने नतीजा मिल गया। उसकी माँ ने मैं एक्सेप्ट कोनी करी, धक्के मार के निकाल दी। पर फिर भी मन्ने चालते चालते उसते पूछा है, तू आवेगा ना मन्ने लेण? बेरा कोनी माँ के होएगा। के हो है प्यार? माँ बाप ते तो थोड़ा ही करया होगा उसने, अर तन्ने भी। जब तू छोटी सी थी ना, जब मैं सपने देख्या करती, मेरी बेटी के ब्याह मैं न्यू दूंगी, मेरी बेटी का ब्याह राजकुमार ते करूंगी, इतना सुथरा बटेऊ ढूंढूंगी, गली में किसे का नहीं आया होगा, मेरी बेटी सिंगरी ओड़ देखूंगी, जब मन्ने छोड़ के जागी, मेरी छाती के लाग के रोगी, अपनी माँ की कमी महसूस करेगी। अर तन्ने एक भी मौका ना दिया, तू रुआ के भी गई तो किस तरिया? न्यू तो सोच लेती, तेरे माँ बाप की पगड़ी धरती में खिंड जाएगी, लोग उस पर तै पां धर धर के जावेंगे। एक बेटी ऐसी हो है जो अपने माँ बाप की इज्जत बना के रख सके। बेटा तै उम्मीद ना होती माँ बाप ने। माँ, गलती होगी मेरे ते। चाहे तू मार, चाहे छोड़, चाहे राख। बेटी, तेरे ऊपर है सब भी। ना मैं तन्ने मारती अर तन्ने ना कुछ कहती, एक माँ होने के नाते समझाऊं हूँ। इब आगे ज्यूकर तेरे बाबू अर भाई करे ना, बस उस फैसले ने राजी होकर मान लिए। जो छोरे गेल्या खंदाऊं तो उड़े चली जाइए, अर जो और देखे तो उड़े चली जाइए, पर मेरी नाड़ नीचे ना होण दे। एक माँ जोड़े तेरे आगे, मैं बर्दाश्त नहीं कर पाऊंगी। तू कहेगी न्यूए होगा माँ, माफ कर दे मन्ने। मन्ने 3 दिन हो गए, अन्न का टुकड़ा नहीं जा लिया मेरे भीतर। सिर्फ न्यू, मेरी बेटी ने मेरे ना खाया होगा, मेरी बेटी की सालो। माँ, माँ। आरजू। हाँ। क्या करण लाग रही है? कुछ ना। और ना, तेरे तै बात करनी है। आई, क्या हो गया? तेरे तै मन्ने या उम्मीद तो ना थी। क्या हो गया? कोई सारे घर के आड़े परेशान हो रहे, तो तन्ने या बात म्हारे तै क्यों छुपाई? अक तमन्ना तेरे तै बता के जा रही कि मैं घूमण जाऊं हूँ। मुंह माथा कोनी फूक सकै थी तू? घूमण? जीजी, किसी बात करो हो? अगर वे घूमण जाती तो के मैं घर क्यां ने न्यू कहती कि वा भाजगी? भाजण में और घूमण में बहुत फर्क हुआ है। अगर घूमण ए जाती ना तो मैं माँ के गेले बैठ के ना रोती, ना मैं थारे आके आंसू पोंछती। तो तमन्ना तो कहण लाग रही है ना कि मैं तो घूमण जा रही थी और तू न्यू कहवै कि वा भाजगी। अगर घर का बालक घर तै बाहर किते घूमण जागा तो घर क्यां पै रुपये कोनी मांगे, घर क्यां ने किसे ने बता के ना जावे। बताओ, एक छोटी सी बात है। अर अगर वा मेरे तै बता के गई थी तो मैं बाबू ने, थारा देवर ने, जेठ ने क्या खातर भेजूं और बाहर ने? तम बताओ, क्यों कहती उन्हें के जाओ बाहर ने ढूंढ के लाओ उसने कित गई? तो वा तेरा नाम क्यों लेण लाग रही है? अक आरजू भाभी तै मैं बता के गई हूँ। अगर चोर पकड़या जागा तो वो के कहेगा? किसे ना किसे का नाम तो जरूर लेगा ना कि उससे चोरी करने की किसी ने कही है। इसका मतलब या बचण खातर करण लाग रही है ना, कुछ ना कुछ तो आरजू गड़बड़ है फिर। 4 दिन में झूठे इल्जाम लगाण लाग रही तेरे ते। हाँ, तो कहण लाग रही ना, 4 दिन में घर ने बड़ी वा अर आके उसका यो बहाना के मेरे कह्या तै गई है वा, या फिर मन्ने बता के गई है। क्यों बता के गई है? आज ताईं उसने मेरे ते एक बार न्यू तो बताई कोनी कि वा ब्याणी जावे है, वा सारी तो माँ ने बता के जाया करती। इससे तो पूछनी पड़ेगी, के तो आराम तै बता देगी, ये तो वाए बात है, रपट के बतावेगी, बतानी तो पड़ेगी इसने। अक 6 दिन या थी कड़े। कड़े थी, सबने बेरा कड़े थी। इब माँ बाबू अपना दिल ने दिलासा देण खातर भला या बात मान जा कि या भाजी कोना। तो एक बार घर तै पैर अगर छोरी ठा दे है तो या दोबारा भी भाज सकै, फिर दोबारा भी तो जा सकै है। इब दोबारा के बेरा के मकसद तै आई हो या। के बेरा? अपनी अलमारी की है ना चाबी धोरै राखिए बंद करके, ठीक? किमे भरोसा कोनी, कल ने कुछ काढ़ के लेगी ना तो किमे नहीं बिगड़ेगा। पर बेबे, मेरे तो इस बात की टेंशन जांदी रहेगी या तो। कि इसने मेरा नाम ले दिया। घर के तो एक बार न्यू ही सोचेंगे ना, थमने सोच ली या बात कि मन्ने कही है, तो माँ भी न्यू ही सोचेगी। घर के दीपक भी छो मारे था कि उसने बता के गई तो बताई क्यों कोना? आपां हांडां मारे मारे के भूखे प्यासे, उसने बताई कोना। चल ठीक सै, मैं न्यू पूछण आई थी, कर ले आराम। जब तै या बहू गई सै, छोरा गुमसुम रहण लग गया। उसका मन्नै बहुत बड़ी गलती कर दी, छोरा साची कहवै। इतना गुमसुम कदे रह्या ही ना करदा यो तो। संदीप। माँ। बेटा, के सोचे है? के सोचूं था माँ? न्यू क्यूकर गुमसुम बैठा बेटा? माँ, बस न्यू ही बैठा था, काम धंधा की सोचूं था किमे। अरे, इसमें फर्श भी गिरवाणा था, अर या चाखी भी नई ही ले आए थे, मखा या भी सेट करवाणी पड़ेगी, फर्श में सेट करवा दें। बेटा, यो काम तो पहले भी कर दे, पर न्यू नजर चुरा के नहीं, जो बात सै वा बता दे। न्यू गुमसुम रहे, कई दिन काम चलेगा? माँ, कोई इसी बात कोनी। लागे है, इब तेरा रिश्ता करना ही पड़ेगा। न्यू गुमसुम रहे, कई दिन काम चलेगा? हैं? अर बहू आ जाएगी, एक आधा बालक चिलक हो जाएगा, टेम के साथ साथ सारी चीज भूल जाएगा। हम नई बहू आओ जिद, नया टाबर घर में आओ जी, उसमें मन हो जाया करे, पाछली बातां नै सारी नै भूल जाएगा बेटा। ऐसा बढ़िया रिश्ता करूंगी, धूमधाम तै ब्याह करूंगी मेरे बेटा का। तू मेरा फैसला तै राजी सै ना? माँ, तेरा फैसला मन्नै उसे दिन ना ओड़ा, जिस दिन मेरा जीवन खत्म होने लग रहा था। आज के तेरा फैसला नै मोड़ूं था? जो तू करेगी, तन्नै सही लगदा होगा, जिब करे, क्योंकि उस दिन भी तन्नै सही लाग्या था, जिब करया, अर आगे करेगी वो तन्नै सही लगेगा माँ। मेरी जिंदगी के फैसले तेरे हाथ में है। ठीक सै बेटा, जै याए बात सै, तो जो मन्नै करणा है, वो मैं आप करूंगी। पर एक बात का ध्यान रखिए, मेरे बीच में ना बोलिए बेटा। ना माँ, इतनी हिम्मत ना रह रही कि मैं बीच में बोल लूं, अर ना मैं बीच में बोलण जोगा। जो तू करे, वो तेरी मर्जी, किम्मे कर। पर न्यू गुमसुम ना रह, नहाया कर, खाया कर, हांडे फिरे, हाण मेघड़िया में बैठे। न्यू थोड़ी किते चाकी आला में बड़ गया, किते डांगरे आला में बड़ गया, किते तूड़ी आला में बड़ गया, किते भीतर बेड पे पड़्या रहा तो बेड पे पड़्या रहा, काम पे चल्या गया तो बिना ही रोटी खाए चल्या गया। न्यू काम ना चाले बेटा, या हाथी मांदे ही है ना, घुण लाग जाएगा इसके। अन्न की बंधी काया है। माँ, इस काया गेली घणी चीज हो। आ जा, इब तो या काया मेरे बेटे की सै, अर तेरे गेल्या एक माँ है। तन्नै बेरा होगा, तू रोटी खा, जिब मैं खाऊं सूं। अच्छा, रोटी खा ले। के कह था? अरे कहूँ था, आजा, भीतर बड़ रही। कितनी देर होगी? चार रुक्के मार लिए। वो स्टोर में तो अड़ंगा काढ़्या था। अड़ंगा? नाग ब्याण का राह हो रहा है, मौसम भी खराब हो रहा है। मखा देखो जी जनावर ना हो जाए। अरे वा बात तो ठीक है तेरी। अब बहू आई थी सुनीता बड़ली, वा तो किमे छोरी के बारे में और बतावै थी, के बात सै, उसकी बात सच्ची सै कि न्यूए कह सै? ओहो, तू भी आधे दिमाग पर भरोसा करे है, मोटा दिमाग सै उसका, तो न्यू अंदाजा लगा लेना। अक जो बात मेरे ते ही बताने की है, वा तेरे ते ही बता के गई है। आड़े तै न्यू लगा ले, वा कितनी बढ़िया बोले है और कितने दिमाग तै बात करे है। स्याणी, कोई बात होई होगी जिद्दे तो उसने जिक्रा करया है, ना इब ताईं कोनी कही, अर वा भी नाज खा सै। या बहू और म्हारा छोरा म्हारे घर में ना ए बराबर है। इसने तो हूँ अक्ल कोन्या। और वो एक भाई, वो कदे साल 6 महीने में आवेगा और 2-4 दिन डटेगा, ना धोरै बैठे, ना बतलावे, ना दुख का, ना सुख का। बता, इसी औलाद का के कर लिया? और रही बात बहू की, बहू में इतना दिमाग ना है जितना तू सोचा है, जितना तू स्याणा समझे। स्याणी, इस बात का तो तन्नै बेरा है ज्यादा। फिर छोरी नै समझा दिए, उसका तेरे मैं रिश्ता देख राख्या सै, वो 1-2 दिन में है ना फोन फान आ जाए, बता देंगे कद आऊं सै। और छोरी नै जितने तौले ब्याह देंगे ना, उतने भलाई में रहेंगे। ना तन्नै बेरा ना, जमाना खराब सै आजकल। चलो जाओ तो बालक कित्ते, फिर लोगां के मुंह तो कोनी पकड़े जा, कोई किमी कह दे, कोई किमी कह दे, जवाब देना भारी हो जा है। सही बात सै। ये 4 दिन अपनी ढब्बण गेल्या घूमण के चली गई, बात के बतंगड़ बन गए थे। अरे जिद्दे तो कहण लाग रहा सूं, कदे और कोई बात हो जा, और वो देखण आओगे ना, इस छोरी नै सुथरी ढाल कान खोल के समझा दिए, कदे और किमे बखेड़ा कर दे, हैं? छोरी नै अपनी मान मर्यादा में रहना चाहिए, और तू सै उसकी माँ, माँ बेटी नै समझा सके सै। ठीक सै। हाँ, ठीक नहीं सै। तन्नै बेरा स्याणी, एक बार आदमी की इज्जत उतर गई ना, फिर उल्टी बावड़ के ना हो, पीछे आ जा, सब किमे आ जा, फिर इज्जत ना मिले। हाँ, तो मन्नै ज्ञान है ना बातां का, मैं बढ़िया तरीके तै समझा दूंगी। हाँ। चिंता ना करे। बस, कह दी सै। बूझ लिए कदे आऊंगी। हाँ, मैं बता दूंगा तन्नै। और बस। किमे काम था के? अरे, यो काम छोटा सै, और के काम होता? के पूछे सै? बेरा कोनी, कितने तोते ढाळ समझा दे, फिर इनका समझ में कोनी आवे। न्यू कोनी यो के कहण लाग रह्या सै। हेलो। हाँ। ठीक हो आप? बस किसे ठीक सै, अपना जीवन काट रहे हैं। न्यू क्यां तै बोलो हो? तन्नै बेरा कोनी, न्यू क्यां तै बोलूं? रह के गया तेरे जाए पाछड़? बस वे माँ के वे खोखले वादे, हर रोज की रोज, आज तेरा ब्याह कर दूंगी, काल तेरा ब्याह कर दूंगी, आज छोरी आले आवैं सैं, आज फलाना, आज ढिमकाना, बस ये बात रह रही मेरे जीवन में, और किमे ना है। या सेम सिचुएशन मेरे साथ भी है, पर मैं भी बर्दाश्त कर रही हूँ ना। सही है। तू रो तो लेंदी होगी किते बैठ के, म्हारे पै तो रोया भी कोन जा, वो कहानी हो रही है। रोना क्यों है, टाइम काटना है। जब तक यो बुरा वक्त ना टल जा, इतना तो सहना ही पड़ेगा। बाद में देखांगे फिर, अच्छे दिन भी आवेंगे। के देखां बाद में, के देखां इब, किमे देखण जोगे रहे कोन रहे। सब तै बड़ी बात तो एक ए है, ये क्यों साथ कोन दे माँ बाप? कोई गलत करया नहीं, पूछी सारी चीज ओके, फिर भी। कोई बात ना, हो जाया करे। शर्म ना आंदी, हैं? कोनी आती के? तू एक बात बता मन्नै, पहले तो तन्नै घर क्यां के आगे मेरा नाम ले दिया कि तू मन्नै बता के गई थी घूमण, अर जब घर क्यां नै तू घर नै बाड़ ली, इब भी तेरै अकल ना लाग रही के तमन्ना? भाभी, आपका सहारा ना लेती तो के मन्नै घर नै बड़ जाण देते? अर आप तो मन्नै समझ सको हो, उननै कही है मेरे तै, वे मन्नै लेण आवेंगे। अच्छा, तन्नै इब तो मेरा सहारा ले दिया, अगर तू ना सुधर रही भी, अर जिस आदमी नै तू एक बार जाड़ी ना राखी, वो तन्नै दोबारा राख लेगा के? भाभी, वो कहवे है, वो आवेगा जिस दिन उसके माँ बाप मान जाएंगे। माँ बाप के ऊपर को होकर क्यूकर आ सके है? फिर तू 5-6 दिन खातर गई कड़े थी, न्यू बता दे। घर नै ही थी। किसके? उनके ही। फिर क्यों आ गई? माँ नै एक्सेप्ट ना करी। फिर इब कर लेगी? भाभी, थोड़ा अगर माँ बाप नै है ना, अगर बालकां की खुशी खातर झुकणा हो ना, तमन्ना, तो एक बार झुक जाया कर, बार बार तमाशा ना बनाया कर। उन्नै बेरा के तू भी किसे घर की इज्जत सर बेटी है, समझी? भाभी, मैं उसनै ना बुला सकती। क्यों ना बुला सकती? तू बता, जिन ब्याही थ्याही लुगाइयां के धणी मर जा हैं, वे ना बुलाती? भाभी, ब्याह एक बार होया करे, अर वो मेरा हो लिया। वो जब भी आओगा लेण, मैं चली जाऊंगी। वो ए मेरा जीवन साथी है अर वो ए रहेगा। पागल हो रही है के? या बात मेरे आगे तो कह दी है, और किसे के आगे ना कह दी तमन्ना, समझ गई? घर के तेरा रिश्ता देखण लाग रहे हैं, सुन के आई हूँ नीचे। बाबू नै माँ तै साफ साफ हिदायत दे दी है कि है ना, रिश्ते आले आवे ना तो बोल बाली चली जाइए, उनका अगर ब्याह करवा लिए, बता दी है तमन्ना। इब कोई पुआड़ा ना रच दिए, समझी के? मैं किम्मे कोन रचूं भाभी, वो ही होगा जो थम चाहोगे। बस मेरा फर्ज था अपने दिल की बात रखण का। थम मानो, समझो तो थारी मर्जी, ना तो फिर जो कहोगे वो तो मन्नै करना है ही। हाँ, तो मन्नै कह दी ना एक बार कि घर क्यां नै कही है कि तेरा ब्याह करेंगे। अर इब तू उसने जो भी है उसके सपना तै बाहर न लिकड़ अर हकीकत में आके जीण लाग जा, समझी? अर यो फोन तेरा मैं लेके जाऊँ, इब तू बात करती नहीं पानी चाहिए। ठीक है भाभी। टूक खाण नै जी करे नै, किमे अच्छा कोन लागे। अपणे हाथी अपणे पैरां में कुहाड़ी मार ली। ना किसकी हिम्मत सै, कोई आके मन्नै कच्चा मंदा बोल ज्या। मन्ने तो कदे सुई की आणी टिक्का इतनी कमी ना करी। अरे आए थे अपनी छोरी का रिश्ता जोड़न मेरे छोरे तै, अर मन्ने ही न्यू कह गए अक तेरे पे बहू ना राखी गई। जब मैं इतनी समझदार हो जाऊँ अर 2 महीन्यां में, 4 महीन्यां में, 6 महीन्यां में, कदे तो म्हारा मेल मिले है सासू बहुआं का। किसी आगे न्यू हाथ ना जोड़ने पड़े। आज मैं अपने आप ने बहुत अकेली समझूं। हे बेरा पाट गया, देवर जेठ कुणबा कबीला सारे ताने मारण के हो। बेटे की नजरां में ही भूंडी होगी, आज खुद की नजरां में ही गिर गई मैं। किसका आगे दुख रोऊं, मेरी तो कोई सुणनिया भी कोनी। समझ गया संदीप भी, उठ के चल्या गया उनके धोरे ते। पर मैं कित जाऊं? रोज छोरा घुट घुट के मरे। अर इब रिश्ते होने औखे होगे। आओगा वही इनकी ढाल न्यू गोदे काढ़ेगा, पाड़ पाड़ेगा, चुक चुक के बात पूछेगा, अर मैं हर एक ने जवाब देंदी रहूंगी। कद लग होगा न्यू, कदे मेरे बेटे का घर बसेगा या नहीं, समझ में कोनी आंदी। बस्या बसाया उजाड़ ली। इस पेड़ ने तो बाद में संभाल लिए माँ, पहले अपनी बेटी ने संभाल ले। क्यां तै, इब के हो गया मेरी बेटी को? वा इब भी फोनां पर बात करण लाग रही लुंगाड़ियां तै। संभाल ले, भाज जागी नी वा काला मुंह करवा के इब की बार। थोड़ा है ना तमीज तै बोल, न्यू देख्या कर बोलण तै पहला मैं के बोलण लाग रही हूँ। मेरे तै क्यों धमकाण लाग रही है माँ? अपनी बेटी ने जाके देख ले, ठीक है? मेरे पर नजर मत ना गाड़े। अर के कहवै थी तू बाबू आगे? अक मेरे में आधा दिमाग है, आधा दिमाग वाली तो तेरा ढूंढ बसा री है। या दे भाजती हांडण लाग रही, साबत दिमाग वाली, पकड़ ले उसने। मेरी भाजी होड़ ने मैं डांट ल्यूंगी, तू अपनी चिंता कर, हैं? अरे कोई तो भाभी न्यू सोच्या करे, मेरी नणद की इज्जत बणे। अरे कर दिया जो बालक ने कर दिया। तो म्हारी बणाया तै इज्जत के होवे है, जब अगली खुद उड़ाण लाग रही, खुद भाजण लाग रही, हम के न्यू कहां कि तू भाज जा किसे ने लेके ने। तो फिर जुबान ने तो थोड़ी चुप रख। जुबान ने हमने क्या कर दिया माँ? म्हारे तै उल्टी धमकाण लाग रही है, इतनी धमका ले ना अपनी बेटी ने, तो वा घर ने अपना आराम तै पड़ी है। नहीं, मन्ने के कर दिया? क्योंकि इस घर में जितनी जुबान तेरी लिकड़ रही है ना, इतनी किसे की कोनी लिकड़ रही। क्यों? के झूठे साचे इल्जाम लांती हांडै है? के इल्जाम लगा दिया मन्ने? जो बात सै वा तो सै, इसमें इल्जाम लगाण वाली कौन सी बात होगी? तेरे इल्जाम लगाया तै इल्जाम ना लग गए, ठीक सै? और बेटी वा मेरी है, मैं अपने आप संभाल लूंगी। तू जिसकी बेटी है ना, तू उनकी इज्जत के बारे में सोच, और जिनकी बहू सै ना, उनकी इज्जत बना कर राख। क्यों, मैं के भाज के जा रही हूँ, अक भाज के आ रही हूँ? ब्याह करके इज्जत तै इस घर में आ रही हूँ और इज्जत तै अपना घर बसाण लाग रही हूँ। और थारे भलाई के बारे में कहण लाग रही हूँ। कल ने किमे ऊंच नीच होगी ना, तो मुंह दिखाण लायक ना रहोगे। ना सोच म्हारी भलाई के बारे में। मैं तो टाल कर दूंगी फिर, मेरे तै क्यों सर पावण लाग रही है? इतनी ऊंची तो बुलाण लाग रही है माँ। जब हिसाब की बात कहूँ, जब भी तेरा छोह है। मैं तेरे धोरै ना आई, तू मेरे धोरै आई। मैं तो हिसाब की बात कहण आई थी। तेरी लाडो बेटी फोन पर बात करे थी लुंगाड़ियां तै। हाँ, मैं समझा लूंगी। समझा लूंगी। किसी माँ, तू इतनी बात कहे पाछे तो जाके सिर ना फोड़ दे उसका ने। जी काट दूं उसका। हाँ, जी काट दे फिर, कम से कम सुख शांति मिल जाएगी। अच्छा। आज ना तो कल कुआं में ऊ पड़ जाएगी फिर, नहीं तो और कोई गेरेगा उसने कुआं में। मैं तेरी गेल्या लड़ना ना चाहती, क्योंकि लड़ना मैं भी कोन चाहती माँ। बिना बुद्धि के माणस गेल्या बात करण में कोई भलाई कोन्या। ओहो, बुद्धि वाली तो जाम राखी तेरी बेटी, उसमें तो 52 बुद्धि है, जब तो ऐसे ऐसे काम कर रही है। बहुत ही बे करया होगा ना उसने यो काम तै। तू तो उसने शुरू तै ही देख कर राजी कोन्या। कित काढ दूं तेरे चक्करां में। शुरू तो मन्ने के कर दिया ना? अगर मैं देख के ना राजी होती ना, तो कदे की भाजती भुंडी लागा रड़ा, 1 मिनट ना रहण दूं। ठीक है, मेरे पे इल्जाम ना लगावै माँ, उसकी गलती है, म्हारे पे मत ना थोपे तू। तू इतनी ऊंची ना बोले, ठीक है? मेरी बेटी है, जो करेगी ना, कर लेगी। ठीक है, म्हारा देखो चाहे भाज जाओ, आज के बाद में मैं तो कहूँ भी कोना तेरे तै। तू ना कह बस। कोना कहूँ। मेरा तू कहवै ना, जब तेल बरगे छिट्टे लग गए हैं, वो तो मैं सारी बात अपने आप सुलट लूंगी। बदमाश लुगाई। अरे कोई तो अपने दाब्या दाब्या करे, या चंडाली चौकड़ी, इसकै न्यू शर्म कोन्या, अक ले भाई नणंद सै मेरी, म्हारे घर की इज्जत सै, अरे बालक सै, कर दिया करा दिया, के जान लेगी इब। बेकार किते की। बाकी सब माँ, कित आई है? तुम इतने सुन्ने होए क्यां तै चालण लाग रहे हो? के हो गया? मेरा तो सुन्ना होणा बणा है, पर तेरे के हो रहा है? के चिंता होगी? माँ, थमने ना बेरा, मैं भी इसे घर की बहू हूँ अर मेरे भी उतनी चिंता है। अर मन्ने इसा लागे थमने मेरे तै कम बातां का बेरा हो। बेटी, घर में जब बहू आ जा ना, तो मेरे हिसाब तै तो है ना, बहू नै फालतू बेरा होणा चाहिए, क्योंकि बहू सब गेल्या बात कर सके है। अर माँ, माँ नै कुण बतावै था, माँ गेल्या तो लड़ लड़ सके हैं। ये सुनीता नै इसी इज्जत तारी है। तेरी छोरी भाजगी, इब भी बोल्या फोन पर बात करे है किसे गेल्या, लंगवाड़िया गेल्या। माँ, मैं मानू हूँ कि सुनीता का थारे तै बोलण का तरीका गलत है, पर वा सही बोलगी माँ। थम थारी छोरी नै अपणी जाण में खूब दाब रहे हो, पर वा ना दब रही थारे तै। मन्नै आज तमन्ना का फोन खोसा है, वा आज भी उस छोरा तै बात करे है जिसके गेल्या वा भाजी थी। अर वा 6 दिन उस छोरा के घर नै रही सै, ना बेरा हो तो बता दियो आपनै। अर माँ, थम कितने रिश्ते देख लिए उसके खातर, कोई फायदा कोनी, क्योंकि हिंदू धर्म में ना बेटी के फेरे एक ए बार पड़या करें, दोबारा ना पड़ते। तो समझ गए होगे मैं के कहूँ। उसने ब्याह कर राख्या है माँ, अर वा उसकी सासू नै अपणाई कोन्या। तो मैं इतनी चाहूँ हूँ कि आप बस इतना कर दो कि बाबू नै लेके ना अर उनके घरां चली जाओ। तेरा बाबू क्यूकर मानेगा आरजू? वो पहले ही काट काट आंगली खाण लाग रहा है। सारा दोष मन्नै दे है, अक तेरे करे कर्म है। अरे कुण माँ चाह्या करे अक उसका बालक गलत हो? माँ, छोरा तो थमनै फिर भी देखणा उसके खातर। इब वा खुद ब्याह करके आ रही है। लोगां नै एक बार तो बेरा लाग ए लिया कि वा घर तै जा ली। इब जड़ै गई थी उठै ब्याह करते होगे तो फायदा में रहोगे ना। इब अगर थम उसनै अपणी मर्जी तै नहीं ब्याहोगे, किते और ब्याह दिया, तो अगले की जान नै भी खतरा। आजकल थमनै बेरा कितने केस हो रहे हैं। नहीं, उसनै छोड़ के वा फेर भाजेगी दोबारा, तो अगले की भी बेइज्जती होगी। इससे अच्छा तो माँ। मैं एक बात करूंगी, अक उसकी माँ नै ना अपणाई है ना, छोरा तो आज भी अपणा रहा है उसनै, तो मैं तेरे बाबू आगे जिक्रा ना करती। पहले मैं उसकी माँ तै बतला के आऊंगी, बाद में कोई फैसला लेवांगे। ठीक सै। यो न्यू है, तेरा बाप तो घर का है, यो तो हाथ पां जोड़ के मनाया जागा, उसका मानना जरूरी है। कि मैं तेरे बाप नै ले जा अर वा ना मानी, तेरे बाप की उड़े तै भी नाड़ तले नै होके आवेगी। अर मैं न्यू ना चाहती अक तेरा बाबू कितै नाड़ झुका के चालै। ठीक सै, तमन्ना तै बात कर ल्यो अर उनका घर पूछ ल्यो, कड़ै है, के है, अर एक बार उठै जाणा सही रहेगा आपका। आरजू, बस एक काम करिए, जब मैं उनका घरां जाऊँ ना, तो पाछे सारयां नै इकट्ठे करके, अर एक बार तू अपणी तरीके तै समझाण की कोशिश करे। मन्नै बेरा तू अच्छी बहू है, जब तू मन्नै समझा सके है ना, तो तू सबनै समझा सके है। मन्नै पूरा भरोसा है, इतना तो मन्नै अपणी जामण आली पे भी कोन्या। तो बेटी, यो मामला सुलझा दे, सारी जिंदगी तेरा एहसान नहीं भूलूंगी। आप हाथ ना जोड़ो माँ, वा मेरी भी कुछ लागे है। आप न्यू कुकर भूल जाओ कि वा मेरी नणद सै अर वा बात सै। अगर मैं साथ ना दूंगी तो कौन साथ देगा? बस आरजू, मैं न्यू चाहूँ हूँ, या एक बेटी है, भैया सुथरी तरियां कितै बसा ल्यो, इस तै आगे मन्नै और कुछ ना चाहिए। ठीक सै, थम उनका घरां जाने की तैयारी करो और मैं देख लूंगी। मैं एक बार बूझ लूँ के एड्रेस है। बेटा, तेरी माँ कड़ै जा रही, सबेर की कोनी दिखण लाग रही। बेरा कोनी बाबू, इसनै बेरा के भाभी नै बेरा होगा। बता के भी कोनी गई, कड़ै गई सै। बता दो इबे। बाबू, अगर तेरे तै ना बता के जा रही, तो हमनै कौन बता के जा था? अर के बेरा कित जा रही है अर कित ना जा रही है? बेटी का हेज घणा करे है, तो बेटी की मेर तो लेवेगी। जीजी आली कौन बताण दे ना, तन्नै बेरा है? बता दे। बेरा है मन्नै कित जा रही है। बता दे बाबू। फिर चुप होगे जिदे नै। सबनै पूछणी भी अर चुप भी ना होणा किसे नै। बाबू, जिस छोरा गेल्या नै तमन्ना भाजी थी, उनके घर नै जा रही है माँ। माँ उसके घर नै जा रही है? ये कौन सा मतलब सै? दूसरी बताओगी कि उस छोरा गेल्या माँ आई। अर वा तो न्यू कह थी, अक छोरी किमे करया कोनी, घूमण गई थी, अर या बात मेरे ताई बताई कोनी आज ताई। बाबू, थम बालक कोनी, थम भी बाप सो, जिंदगी जी राखी है, थमनै ना बेरा, 6-6 दिन तै छोरी कड़ै घूमण जाया करै। घर में एक आदमी नै बिना बताए कौन सी छोरी घर तै बाहर घूमण जाण लागी? थोड़ा बहुत तो दिमाग लगा ल्यो, जानबूझ के अनजान बण गए। बाबू, बताई क्यों ना? भाभी नै थारा आगै जिक्रा करया था अर मेरा आगै भी जिक्रा करया था। थारा दिखे याद देख कोनी वो बात। अरे याद सै, तेरी माँ तै बैठ के पूछी मैं, अक माँ बहू न्यू न्यू कह सै, न्यू बोली वा तो छोरी पर जळे सै, झूठ बोले, छोरी पर इल्जाम लावै सै। बाबू, एक बार मेरी भी तो बात सुण ल्यो। छोरी का ब्याह एक ही बार होया करे, एक ही बार फेरे पड़या करे। थम के करण लाग रहे हो? दोबारा रिश्ते टोहण लाग रहे हो? कुछ कोनी होणा, उसका ब्याह हो लिया, समझे? हो लिया, उसकी रीति रिवाजां तै होया है, म्हारे तै कोनी होया। ठीक सै? समाज की नजरां में एक बार गिर चुके थम, दोबारा फेर गिरना चाहो के? और अगर उसकी खुशी उड़ै सै तो ब्याह दो ना उसने, दिक्कत के है? थम भी छोरा ए ढूंढोगे और उसने भी छोरा ए ढूंढा है। पूरा परिवार है उस छोरा के। और माँ बात करण खातर गई ना, अगर माँ ने वो परिवार सभ्य दिख्या, उस छोरा में कुछ दिख्या संस्कार या नौकरी चाकरी, तो माँ आपे ना देख आवैगी बाबू। माँ एकली क्यों गई है? बाबू ने ले जावा रे, एक बेटा ने ले जावा रे। सही कहो, बाबू ने ले जांदी, बेटा ने ले जांदी। थमने कोई छोड़ राख्या माँ का साथ देणिया? छोड़ राख्या के? सारा दिन ये तेरी मेरी ना करो, तो घर में ना बात सुलझ जा। तो हमने के कोई शौक है तेरी मेरी ना करां, करवा शौक कोना, पर ये जीभ कोन रुकती थारी। वा छोरी म्हारे तै बतावै ना, हम उसके घरां जावां, बाबू बेटा दोनों जने जाके देख के आवां, उन्ने म्हारी बेइज्जती करवाई सै, इस मारे गुस्सा उठा म्हारे। ठीक है बेटा, अरे कम तै कम म्हारा मुंह फूक द्या रे। अब बाबू या बात सै, हैं, तो सारे रास्ते खुल ज्या रे, इनके समाधान लिकड़ा रे। कोनी खुलते, अगर वा खुद तै बताती तो बेरा था, उसने बेशरम बता देंदे। नू कह द्यो यार के इसमें संस्कार कोनी, तो बिगड़ गई। उसका घर तै बाहर लिकड़ना बंद करवा द्यो। अर बाबू, आप के कहो के माँ उठै एकली क्यों गई है? एक बात बताओ मन्ने, उस छोरा की माँ ने तमन्ना अपणाई कोन्या, जिद्दे तमन्ना उरै आगी। अर अगर ये माँ आपने ले जा अर वा इब भी हाँ कोनी भरती, तो उठै थारी डबल बेइज्जती कोन्या हो जा? इब माँ गई है, बात करेगी, अगर वे मान गए तो बहुत अच्छी बात है, बाद में चले जाइयो। बेटा, बहू भी ठीक कह सै, अर तेरी माँ भी उड़ै ठीक गई सै। देख नू सै, आप छोरी ने तड़कै जबरदस्ती करके और किते ब्याह द्यां, तो बेरा कोनी वा मर ज्या, खुर ज्या, और किमे हो ज्या। अर इब उसकी मनपसंद जगह ब्याह द्यांगे ना, तो नू सै, छोरी जड़ै राजी, उड़ै आप भी राजी। अरे उसका जीवन तो संवर जाएगा। ठीक सै बाबू, जो थमने फैसला लेणा था, वो ले लिया। कि माँ तो चली गई, ये थमने बोल दिया। म्हारी ओड़ तै किम्मे करो, कोई दिक्कत नहीं। की जरूरत ना है, आगे बालक थारे भी होणे हैं। हाँ बेटा, नाराज कोनी होया करें। अर तेरी माँ ने देख कितनी समझदारी का काम करया है, एकली गई सै, हक किसी की बेइज्जती नहीं हो। ठीक सै। सारी बात आप पे गेरण लाग रही सै, तो आप ही ने भी तो सोचना चाहिए। अरे तेरी भाण सै, मेरी बेटी सै, अपना फर्ज सै बेटा। फोन आ जाएगा, माँ तै पूछ लेंगे, के बात हुई है, के बात ना हुई। ठीक सै। हाँ, अरे बेटा नू सै, देख, नू कहा करें गोट के सती करे, वो पर्चे नहीं दिया करे सै। जड़ै बालक की राजी हो, अर भाई जड़ै सारे मन मिल जाए ना, उड़ै ब्याह देणी चाहिए। ठीक सै। देखो भगवान के करेगा, गई तो सै। हे भगवान, जिस आस तै गई सै ना। दो दिन ना धो प्लास्टिक की बाल्टी ने, अड़ंगा जम ज्या सै धूळ। राम राम जी। राम राम जी, पिछाणे कोनी मैं तो। पिछाणन ने के कदे मिले हाँ जी। आओ, इस काम की तो ना लागदे। तमन्ना ने भेजी। तमन्ना मतलब? तमन्ना की माँ हो आप? आओ बैठो जी, चाय पाणी बनावांगे। जी, मैं बैठण ना आई, मैं आप तै बात करण आई हूँ। देखो, जो म्हारे बालकां ने कर दिया, वो गलत कर दिया। इस तै के बेरा आप भी दुखी हो और हम तो दुखी सां ए। बेटी की माँ तो दुखी होया करे। अर जी, या बात सोच के मन्ने न्यू दुदकारी थी कि अपनी जामण आली माँ के पेट पे लात मार दी, तो मन्ने के बेरा अपणाओगी कि ना। इसमें किते न किते मैं भी गलत ही हूँ। म्हारे बालकां ने गलती करी है, पर इब आप न्यू बताओ, मैं तो एक आस लेकर आई हूँ। हाथ ना जोड़ो जी। बेटी का ब्याह हो लिया और थारे बेटे ने उसकी मांग भर दी। मैं मानूं या बात। इब मैं न्यू चाहूँ हूँ, हम दूसरी जगह रिश्ता करांगे ना, तो हो सके ना तेरा बेटा राजी रहवै अर ना मेरी बेटी राजी रहवै, क्योंकि आज भी तेरा बेटा मेरी बेटी तै बात करे है। सही कहो जी, इस बात में हमने किते न किते तो गलती करी है। जिस दिन तै तमन्ना घर तै गई है ना, उस दिन पाछै ना मेरा छोरा ढंग तै बोलता, ना ढंग तै रोटी खाता, और ना ही किमे बात कह दूँ, वा याद रखे। मन्ने मेरे छोरे का कालजा अपने हाथां मोच दिया, पर मैं उसने उल्टी ल्याण किस तरह जाऊं? ना तो मन्नै ठिकाणा का बेरा। अर जे ठिकाणा बड़ो चपड़ो के मेरे बेटे पूछूं, तो मेरै शर्म इतनी चढ़गी कि मन्नै धक्के दे के जलील करके घर तै काढ़ी थी जी। इसमें मेरी भी गलती है। कोई भी माँ बाप हो ना, हमेशा अपणे बाळक का भला चाह्या करै, न्यू ना चाह्या करै अक मेरा बेटा कितै रळै, कितै गलत संगत में जा। पर इब इन्नै यो कदम ठा दिया ना, अर हमनै ये न्यारे न्यारे पाड़ दिए, तो दो नहीं, चार जिंदगी खराब होंगी। थारै आण आळी बहू अर मैं खंदाण आळा जमाई। अर दो जिंदगी खराब ना होती, चार जिंदगी खराब होंगी। थारै आण आळी दूसरी बहू अर मैं जिसकै भेजूंगी मेरा जमाई। ना जी। संदीप। आजा बेटा। राम राम। राम राम बेटा। तो मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरी बेटी नै अपणा ल्यो। हाथ ना जोड़ो जी आप। मेरी बेटी मर जाएगी, मन्नै बहुत नाजां तै पाळ राखी है वा। आज एक माँ ना अपणी बेटी तै हार गई, क्योंकि मेरे पै उसका दुख ना देख्या गया। थम के समझो हो के थम दुखी हो? इसमें चाहे बेटा हो, चाहे बेटी हो, पीछे तो माँ है ना। बस आंसू ना काढ़ो बेटा। आज तै कुछ दिन पहले मन्नै जो गलती करी थी, मन्नै सुधारण का एक मौका दे दे। माँ, तू हाथ ना जोड़े। आज तन्नै तेरे बेटे की झोली में वे खुशी डाल दी जिनकी मन्नै जरूरत थी। अरे माँ, मन्नै माफ कर दो सब। मेरी गलती है, मैं उन्नै घर तै भजा ल्याया बिना थारी इजाजत। माँ, मेरी गलती मान। ठीक है बेटा, जो गलती होगी वा तो उल्टी आवै कोन्या। बाकी आगे मेरी बेटी नै सुखी राखेगा ना, मेरे खातर तेरे बरगा जमाई नहीं होगा कोई भी। ना जी, कांडा लगा इतना भी दुख ना पाण द्यां। बस आ जाओ। इज्जत तै म्हारी अमानत थारै घरां है, मेरे बेटे कै गेल घाल दो बस। हाथ जोड़ के झोली करके मांगां। आ जाइयो। म्हारा बुझोड़ा चिराग चस जाएगा। और अपणी बहू नै ले आइयो। चलो बैठो, चाह पाणी पियो। अर रोशनी, आपां दोनों तो मान गए, पर जिन तई बताई है वो मान जावेंगे? हो सकै है अपणी बात सुण के नै मान जा, एक बार बता के तो देख, अपणी तो कोशिश है। कोशिश या है, अक बाळक गलती कर दे हैं, हम मानां हां, अर सब माँ बापां नै बेरा है अक थारा बाळक किसा है, तो जो गलती कर दे हैं, उनकी बात नै मान लिया करो। मानां हां अक गलत है, पर वो भाज लूज के नाक कटावेंगे, सिर नीचा करेंगे, उस तै अच्छा है समाज नै तो कम तै कम न्यू दिखा द्यो अक माँ बाप नै अपणी मर्जी तै ब्याह करवाया है। हाँ। लोगां नै थोड़ी ना बेरा पट्टैगा इस बात का, माँ बाप क्यूकर ब्याही गई है। माँ बाप नै औलाद के माँ बाप नहीं, उनके दोस्त बण के पूछणा चाहिए कि तू के चाहवै बेटा, तन्नै कोई पसंद हो तो हम बात करां, इज्जत तै ब्याह के ल्यावां, ताकि कोई उनकै कानी उंगली ना उठा सकै। अर आगे आगे है ना, टाइम इसा माड़ा आवेगा, इब तो ये बतावें हैं थोड़ी बहुत, आगे आगे बताणा भी बंद कर देंगे। अर माँ बाप मुंह देखण तै तरसेंगे अपणे बेटा बेटियां का, के बेरा कौण कड़ै जा जा बसेगा। तो भाई, या जिंदगी दोबारा नहीं मिलणी है। तम माँ बाप नै समझ्या करो अर माँ बाप तमनै समझेंगे। एक खुशी तै परिवार में रह्या करो अर अपणा प्यार प्रेम तै अपणे बाळकां नै राख्या करो। अर ये बाळकां तै भी है भाई, अपणे माँ बाप की आत्मा इतनी भी ना दुखाया करो अक उन्नै नाड़ नीची करणी पड़ै। तो भाई, इसी के साथ म्हारा छोटा सा प्रयास था। लाइक, शेयर, कमेंट कर दो, थारी बहुत जरूरत है। एक बटन है नीचे, उसनै दबा दिया करो, थारा किम्मे कोनी बिगड़ै, हमनै संतुष्टि मिल जाए। गुट्ठा हिलाणा। हाँ। तो वोट भी दे के आओ हो, हमनै भी दे दिया करो। सही बात है।